जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। शाम हो गए अउ हमन तैयार वैयार हो गए हन। अउ आप मन ला पता होही हमन काखर शादी में जाथन, छत्तीसगढ़ के सौरभ जोशी, मतलब कि विनोद भैया अउ सोनिया भाभी के आज रिसेप्शन हरे। शादी तो हो चुके हे, तो देखो हमन जात हन सबके सब, पूरा विद फैमिली। रिया बेबी कार में बैठ चुके हे, पापा और रिया के पापा, है ना। और बताना कमेंट करके हमन कैसे लगत हन। ये देखो मम्मी। चलो आप मन भी विनोद भैया के शादी में वहीं पहुंच के मिलथन। अभी वही 6 बजत हे, है ना, तो रिसेप्शन में ही शामिल होबो सीधा शाम को करके। हमन थोड़ा लेट से जाथन, काबर कि गर्मी बहुत ज़्यादा है संगवारी हो, तेकर वजह से। अउ आज देखो मम्मी पापा मन एकदम मैचिंग मैचिंग पहने, है ना। ए मन है ना, एखर दू ठा रूम है संगवारी हो, अलग अलग तैयार होथे, ते मोला पता नहीं रहा कि मोरे मैचिंग पहनत हे का, इसलिए कि हमर मन के एके ठा रूम है, तो हमन पता चल जाथे, है ना। तो इत्तेफाक से एखर मन के हमेशा सेम सेम ही हो जाथे। तो बताना कमेंट में कैसे लगत हे। सोच के मन जानबूझ के पहनथे कि मन नहीं पहने से। जानबूझ के नहीं पहने, मन एखर दू ठा रूम है, आप मन ला बताहूँ सीक्रेट, है ना, गाँव से आए के बाद। तो चलो फिर चलते हैं संगवारी, ब्लॉग में बने रहो। सीक्रेट मतलब? सीक्रेट। जय भोले बाबा। चलो फिर आप मन भी भोले बाबा के दर्शन कर लो संगवारी हो। जय भोलेनाथ। और इधर बैठ चुके हैं पति देव जी हा कार में। ये देखो, नहीं देखा। और रिया बेबी के लुक दिखाता हूँ, दिखा रिया बेबी, हेलो। वो उठा रही है फोन। और ये एखर भी ब्लॉगिंग चालू है। तो संगवारी हो, निकल गए हमन ह, और यहाँ से लगभग 2 घंटा लगही हमन ल पहुँचत, है ना। तो फिर चलो चलथन। 7 के बजी, 7:30 बज जही का, 7:30, 8 बज जही, काबर कि हमन ल कुछ पता नहीं है घर वर के बारे में। ढूंढत जाए। दोनों के दोनों ब्लॉगर बन गए हैं ना। हाँ, हाँ। और बाबू, दादी भी बना रही है, दादी। बाबू इतना अच्छा ब्लॉग बनाते हैं संगवारी हो। दादी भी बना रही है, देखो। नहीं तो मैं ऐसी बनाती हूँ, ये दे। ये दे, दे, बन गया मेरा भी वीडियो। हाँ। दादी रील बनाती है। तो चलो फिर वहीं पहुँच के मिलते हैं वापस से। कौन कौन ब्लॉगर बना है, आने वाला है आज, सब झन से मुलाकात होही बहुत दिन बाद। मैं हूँ रिया। तो यहाँ से हमन के जर्नी स्टार्ट हो गए संगवारी हो। हमन घर से कुछ गिफ्ट वगैरह लेके नहीं गए रहेन, सोचत रहेन का लेबो, का लेबो करके। फिर रास्ता में गंडई में रुक के फिर पायल खरीदे हन। और बहुत झन संगवारी मन पूछथे ना कि का दे हो दीदी, आप मन का गिफ्ट दे हो करके, तेखर मन के लिए मैं ये वीडियो बना हूँ। पायल के डिजाइन बहुत सुंदर है। संगवारी हो, 2 घंटा होने को आगे, लेकिन अभी तक हमन पहुँचे नहीं हन। मम्मी। बहुत दूर है विनोद भैया गाँव। हाँ बेटा। बहुत दूर है विनोद भैया के गाँव। अभी गंडई से निकले ना, अभी नर्मदा से निकल गए, थोड़ा दूर आगे हैं, सुखा पहुँचने वाला है। चलो फिर चलथन, अब्बड़ दूरिहा है। तो संगवारी हो, मिलो विनोद भैया से आप बहन सन ब्लॉग बनाऊँ, काबर कि कभू कभू तो ब्लॉग देखे बर मिलथे, है नी? आजकल बहुत कम कर रहे हैं। आजकल बहुत कम ब्लॉग डालथे, पर डाले कर बहन, आजकल अच्छा लगथे, डालथन सब। आप मन भी भैया को ऐसे लगथे कि वीडियो नहीं डाला तो कहीं घर में टेंशन वेंशन है। नहीं, नहीं, ऐसे कोई बात नहीं। रियल में बता, तू मोला इसने लगथे भाई। हाँ। कुछ कुछ तहू डाल दे करे करे करे। कम से कम हफ्ता में पाँच ठीक है, ठीक। कम से कम मुलाकात हो जाथे हाँ, कम से कम वीडियो के थ्रू, मतलब, कनेक्ट बने रहे रहिथे। हाँ, फील्ड के हरे तो है नहीं? सही बात है। टाइप के। तो बहुत अच्छा लगिस बहन मन ऐसे छट्ठी के कार्यक्रम थोड़ा मिस कर दी सगाई के भी, बट फाइनली शादी में विश्वास नहीं थे, शादी में पहुंची करके। हाँ। बाबू का पता है, सौरभ जोशी कौन सी लड़की के साथ शादी कर लिया? वो बार के मुश्किल हो गई भाई, लेकिन नसीब में। कहाँ गए बाबू? कल परसों दोनों दिन मैं रायपुर गए रहूंगा, सुबह एक तक। चलो ठीक है संगवारी हो, बाद में मिलता हूँ आप मन से, है ना? बाबू पीछे में शिवम के साथ, सब सीजी ब्लॉगर मन पहुँचे हैं। इधर शिवम भी आए। हाँ, ठीक, ठीक, ठीक। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, दीदी के चैनल के जम्मो दर्शक संगवारी मन ला मोर राम राम, जय जोहार। और अभी अब्बड़ दिन बाद मुलाकात हुई हावे, बहुत अच्छा लगे संगवारी हो, बहुत दिन से मिले के सोचत रहे हवन। भैया। और ये विनोद भाई यहाँ के बड़े भैया, बड़े भाई। तो देखते हो, रियल में देखो कितना मजा आता है। अलग अलग है, हाँ, सही बात है। शादी से क्या दुबला हो गया भैया। ये देखो प्रिंसेस, कैसा लग रहा है बाबू को? अच्छा लग रहा है? पूरा फुल ब्लॉगर लुक में आए हैं बाबू। हाँ। महेश इंतजार करत हो, महेश भैया और गीता भाभी भी आए हैं। पहली बार संगवारी हो। के, लेकिन बहुत अच्छा लगिस। पहली बार दीदी से मुलाकात होके बहुत अच्छा लगिस। मतलब मोर उम्मीद नहीं रहिस हे कि मतलब हाँ, मैं सोच रहे कि आप बनाओ करके। बहुत खुशी होइस हे। ठीक है संगवारी हो, पार्टी मिलथन, बने रहो ब्लॉग में। तो यहाँ पर सब सीजी के ब्लॉगर मन सकलाए संगवारी हो, देखो। और ये बहन भी आए हैं। हेलो, हेलो। लेकिन आपसे मिलकर अच्छा लगा। तो यहाँ पर ना शिवम भैया और चंद्रा भैया ठोला थे कि तुहर मन के कब शादी होई करके। एक बार नेक्स्ट टाइम शिवम के। जय जोहार। बहुत बहुत मजा आ गया आपसे मुलाकात। जल्दी आगो भाई। हमर मन के फोटो फ्रेम कब बना के देबे, तेला बता। आज बनाओ ना। बढ़िया। जबरदस्त आर्टिस्ट है भैया। संगवारी हो, ये देखो विनोद भैया के घर। अभी शादी वाले माहौल है ना, तो सब तरफ गेस्ट गेस्ट ही दिखत है, है ना। और उधर एंट्री होने वाला है अभी भैया भाभी के। फाइनली पहुंच गए हम लोग सौरभ जोशी की शादी में। सीजी के सौरभ जोशी। बहुत दिन बाद मुलाकात होइस सब ब्लॉगर मन से, तो बहुत अच्छा लगा। कैसे बाबू? तो संगवारी हो, मिलो सब्सक्राइबर बहन मन से आप मन भी। यहू मन ब्लॉगर हरे, बताथे बहन ह। वो लास्ट वाली जो बहन है ना, वो भी ब्लॉगर हरे। संगवारी हो, हमला दीदी मिल गए, बहुत अच्छा लगा। पहली बार मिले ना, सामने में। हमन आती हैं, मतलब, एमन पहली लागे, हमन आ जाए। चलो, पार्टी में एंजॉय करेंगे फिर। हाँ, बिल्कुल। इधर पापा भी अपन शूटिंग चालू कर दे। हाँ तो बाबू, यहाँ पर एंट्री करत हे दूल्हा दुल्हन मन, है ना? विनोद भैया और सोनिया भाभी। तो यहाँ पर ग्रैंड एंट्री होथे सोनिया भाभी और विनोद भैया के। और शादी में जाए के ना एक अलग ही खुशी रहिथे संगवारी हो, आप मन चेहरा ल देख के समझ जाहू, है ना। खुशी मतलब इतना ज़्यादा रहिथे, वो सब सीजी ब्लॉगर मन के से मिले के भी खुशी रहिसे। और बहुत दिन बाद हमन शादी अटेंड करे हन। ये साल तो हमन ज़्यादा शादी ही अटेंड नहीं करे हन, ये समझोगे ना तो गर्मी के समय के पहला शादी अटेंड हरे हा, है ना। तो बहुत खुशी होइसे। अउ बहुत झन सीजी ब्लॉगर आए रहिसे, कई झन ला मैं जानत हूँ, कई झन ला नहीं जानत हूँ, लेकिन मुलाकात सबसे होइसे, है ना। तो यहाँ पे देखो धमाकेदार एंट्री होवत हे भैया भाभी के, और एकर मन के जो भी नया सॉन्ग बनाए हे ना एमन कवर सॉन्ग, वो चलत रहिसे जब एंट्री करिस तो। गाना भी बहुत अच्छा है विनोद भैया और सोनिया भाभी के, है ना, बहुत ज़्यादा वायरल होत हे गाना हा और बहुत पसंद करत लोगन मन हा। जोड़ी भी काफ़ी खूबसूरत है। आप मन बताओ कमेंट में आप मन ला कैसे लगत दोनों झन के जोड़ी हा। और हाइट वाइट भी एकदम मस्त है, है ना। तो भगवान जोड़ी बनाथे तो कुछ सोच समझ के ही बनाथे, तो बहुत अच्छा लगिसे। यहाँ पर स्टेज में पहुँच चुके हैं। स्टेज में पहुँचिस, ओकर बाद फिर फोटो शूट वगैरह चलिस, ओकर बाद फिर सबसे फर्स्ट हमन ही गेन, हमन ला बुलाइस तो। और स्टेज भीड़ हो जाथे ना धीरे धीरे करके, तो ओकर वजह से हमन सबसे फर्स्ट ही चले गए रहेन, जल्दी से हो जाए करके। तो यहाँ पे देखो कितना मस्त अनारदाना जलत। आजकल तो फैशन हो गए है ना, आप मन जानते ही हो कि का का होथे आजकल के रिसेप्शन में करके। तो बहुत ही अच्छा डेकोरेशन रहिसे। और आवाज़ एकर सेती नहीं डाले हों ओरिजिनल आवाज़ ला, काबर कि गाना इतना तेज आवाज़ में बजत रहिस कि कॉपीराइट आ जातिस और कुछ सुनाई भी नहीं देत रहिसे। कॉपीराइट के तो छोड़ो, मैं तो कॉपीराइट आथे फिर भी डाल ही देता हूँ गाना वगैरह कभी कभी, लेकिन कुछ बोलते ना सुनाईच नहीं पड़त हे, ओखर वजह से फिर वॉइस ओवर करत हूँ पूरा पूरा वीडियो में। और इधर मोर साइड में बाबू भी आ गए हैं। कुछ बोलना चाहोगी? हाँ। क्या बोलोगी? चलो, आपकी आवाज़ में सुनना चाहते हैं संगवारी मन। चल बोलो। हेलो। हाँ, बोलो ना। कुछ तो बोलो। कैसा लगा आपको विनोद चाचू की शादी में जाने से? आपको कैसा लगा विनोद चाचू के शादी में जाने से? अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक करना और चैनल को सब्सक्राइब करना। तो यहाँ पर परमिला आंटी मन भी आ रहिसे अपन नतनीन मन के साथ में, और गुड़िया मन इतना अच्छा डांस करिसे, देख तो बाबू कितना मस्त डांस करत हे। नहीं, अच्छा लग रहा है? नहीं, मुझे नहीं। एकदम मस्त डांस करत हे। तो यहाँ पे भाभी मन भी आ रहिसे, प्रेमिन भाभी, गीता भाभी और डॉली, तनु भाभी, बहुत झन, मतलब सब झन से ही मुलाकात होइस, फर्स्ट टाइम होइस हे, लेकिन बहुत अच्छा लगिस हे। डांस वांस भी करे हन, मोला तो ज़्यादा नहीं है, ये शायद गीता भाभी के बहन, शायद नहीं, हरे, गीता भाभी के बहन हरे, महेश भैया। मतलब जान पहचान तो बहुत दिन से इंस्टाग्राम वगैरह में बातचीत होते रहथे, लेकिन मिले नहीं रहेन, फर्स्ट टाइम मिले हन सब झन से। यहाँ पे तनु भाभी और तरुण भैया के ग्रैंड एंट्री होइस हे, और कितना सुंदर लगत रहिस तनु भाभी, एकदम क्यूट दिखत रहिस हे। ओखर मन से भी फर्स्ट टाइम मुलाकात होइस। हमन सिर्फ विनोद के फैमिली से ना, विनोद बस ला जानत रहेन, काबर कि वो हमर यहाँ दो बार आ चुके हे, तेखर वजह से, और कहीं कहीं मिल चुके हन, और बाकी कखरो से मुलाकात नहीं होइस। ये हरे विनोद भैया की बहन, और यहाँ पे देखो सबके धमाकेदार डांस चलत हे। और रिया बेबी मैं इतना बोलों डांस कर ले बेटा, कर ले करके, लेकिन ध्यान ही नहीं देते रहिस हे। ये है ना, जाए के पहले इतना खुश रहिथे रिया हा, और जाए के बाद एकदम सुस्त हो जाथे भाई, सब ला देख के एकदम डर जाथे। तो यहाँ पर मम्मी और तरुण भैया डांस करत हे, ओला नचवात रहिस हे। हाँ, प्रेमिन भाभी के बेटा ला पाए रहिस हे मम्मी हा ना, और बाबू इतना क्यूट हे, एकदम मस्त डांस करत रहिस हे, गाना चालू होइस तो। तो अच्छा लगथे संगवारी हो, अगर अपन अपन फील्ड के आदमी मन से मिलबे ना। और यहाँ पे डॉली भी कितना अच्छा डांस करत रहिस हे, एकदम क्यूट हे डॉली हा। तो अपन अपन फैमिली से, मतलब फैमिली से हट के कुछ दोस्ती यारी, कुछ अपन फील्ड के लोगन मन से मिलबे तो बहुत अच्छा लगथे। ये मन हरे रानी सागर, इखर मन के भी अभी नया नया शादी होए और बहुत ही अच्छा कपल हरे। और यहाँ पे ये धर्मू भैया हरे, बहुत ही अच्छा स्केच बनाथे, आप मन ला पता ही होही। तो मैं भी बोलत रहूँ कि भैया हमर मन के भी बनाबे ना ऐसे करके, है ना। और यहाँ पे डांस, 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 शादी और शादी में डांस नहीं होही, ऐसे हो नहीं सके, है ना। और यहाँ पे फिर मौसी जी से भी मुलाकात होइस हे विनोद भैया के, और ओकर बेटा बहू मन भी आए रहिस हे, नाम शायद कल्पजीत ऐसे कुछ नाम से कमेंट करथे भाभी हा, लेकिन बहुत अच्छा लगिस मोला, बहुत दिन से मिले के इच्छा रहिस हे। बिरगांव मौसी जी से मुलाकात होए रहिस हे, लेकिन ना हमन एक दूसरा से नहीं मिले रहेन, तो बहुत अच्छा लगिस हे। शायद कल्पना नाम होही भाभी के। तो यहाँ पे गीता भाभी हमन ला खींच खींच के डांस करवा देथे। और मोला तो डांस के ABCD नहीं आए संगवारी, मैं सही बतात हूँ। अगर भागवत होथे या फिर कथा वथा होथे ना कहीं भी, तो वहाँ डांस करे बोलही तो मैं कर दूँ बिना झिझक के, बिना कोई शरमाए वरमाए। और ये शादी वादी वाले में ना मोला डांस करे आए भी नहीं, एको कन नहीं आए डांस करे ला। और वैसे भी इतना घटिया डांस करथों ना कि देख के सब झन हंसे लग जाही, तेकर वजह से मैं डांस नहीं करूँ, मोला आबेच नहीं करे। तो यहाँ पे हमन ह थोड़ा मोड़ा खाना वाना खाएन, काबर कि गर्मी बहुत ज़्यादा रहिस हे और भीड़ भी बहुत ज़्यादा रहिस हे, तो थोड़ा से भीड़ कम होइस ना, तो खाएन, ओकर बाद फिर निकले हन। और एंजॉय तो बहुत करे हन, मजा आइस हे। सोचे नहीं रहेन संगवारी हमन जाबो करके, लेकिन चल देन, अचानक प्लानिंग होइस। तो वैसे भी हमर मन के कहीं जाए के प्लानिंग ना अचानक भयानक ही होथे, पहले से कुछ भी डिसाइड नहीं होय। कभी कभी तो ऐसे होथे कि 1 घंटा पहले ही बाहर भी जावन हमन ना, तो 1 घंटा पहले ही डिसाइड होय कि हाँ जाना है 3 दिन 4 दिन के लिए करके। तो ओखर वजह से हमन कोई बोल भी नहीं पान, चलो हमारे साथ में ऐसे करके। तो यहाँ पर खाना वाना खात रहेन हमन ह। और फिर पीछे से चंद्रा भैया मन कुछ एक्टिंग वैक्टिंग करत रहिस स्टेज में जाके, है ना। तो यहाँ पे मुस्कान से मिलो आप मन ह और शिवम से। शिवम भी बहुत ही अच्छा लड़का है, बहुत अच्छा है, मतलब बहुत दिन से पहचान है। तो यहाँ पे हमन जाथन घर और पार्टी तो बहुत शानदार रहिस हे, मज़ा भी आगे। और वही हमन ह 1 से 2 घंटा रुके होबो पार्टी में, ओकर बाद फिर घर निकल गेन। और इतना दूर है ना संगवारी हो, घर आत आत हमन ला 1 बज गे रहिस हे रात के। तो संगवारी हो, पार्टी अटेंड कर रहे हैं और बहुत मजा आइस हे, बहुत डांस करे हैं। आप मन ला भी मजा आइस होही। तो अभी जाथन हमन घर और रात के अभी 10 बजत हे और 2 घंटा जात लगही तो 12 बज जाही, है ना। तो चलो फिर आज के ब्लॉग यहीं तक रही। अगर आप मन ला पसंद आए होही तो लाइक कर दू, कमेंट करके बताओ कैसे लगिस तेला, और कॉन्ग्रेचुलेशन जरूर बोल दू विनोद भैया और सोनिया भाभी ला। ये लिपस्टिक निकाल के पार्टी के बाद लिपस्टिक लगाहूँ कहाथे ना। ठीक है, बाय बाय करो। नहीं नहीं, ऐसे नहीं। बाय करो ना। बाय।